નમસ્કાર મિત્રો સ્વાગત છે આપ તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલ વિદ્યાશાળામાં શાળામાં ધોરણ આઠ જે નવી સ્વ અધ્યયન પોથી આવી ચૂકી છે આપની ચેનલ ઉપર સ્વ અધ્યયન પોતાના બધા જ પાઠના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો પ્લસ પીડીએફ બને મૂકવામાં આવે છે જેની લિંક નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં આપેલ છે તો આજે આપણે આ વિડીયોમાં ધોરણ આઠની નવી સ્વ અધ્યયન પોથીના ભાગ નંબર ત્રણના હિન્દી વિષયના પાઠ નંબર પાંચ સવાલ બાલમન કે જવાબ ડોક્ટર કલામ કે તેમનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આપણે આ વિડીયોની અંદર જોઈશું તેમની સ્વ અધ્યયન પોથીનું પોસ્ટર અહીં પણ આપેલ છે જે તમે અહીં જોઈ શકો છો તો અહીં તમને તેમનો સારાંશ પણ આપેલો છે તે પણ તમે અહીં જોઈ શકો છો शुरुआत करिए प्रश्न, प्रश्न के उत्तर संक्षिप्त में लिखिए नंबर एक डॉक्टर कलाम के बचपन की किसी घटना का वर्णन कीजिए तो अह अपने जवाब आ कलाम जब पांचवी कक्षा में थे उनके शिक्षक की शिव सुब्र अय्यर विद्यार्थियों को बता रहे थे कि कोई पक्षी कैसे उड़ना है वे विद्यार्थियों को रामेश्वरम के समुद्र तट पर ले गए और वहां उन्होंने विद्यार्थियों को उड़ने की क्रिया का जीवंत उदाहरण बताया डॉक्टर कलाम पर इस घटना का गहरा असर पड़ा इससे उन्हें विज्ञान पढ़ने की प्रेरणा मिली नंबर बे डॉक्टर कलाम ने साहस की क्या परिभाषा बताई डॉक्टर कलाम की दृष्टि में अपनी जान की परवाह किए बिना दूसरों को संकट से बचाया बचाना की ही साहस है तो नंबर त्रांस भारत विकसित राष्ट्र है या विकासशील स्पष्ट कीजिए भारत विकासशील देश है भारत की बढ़ती जनसंख्या बेरोजगारी शिक्षा की कमी स्वास्थ्य सेवाओं की कमी और कृषि पर आधारित अर्थव्यवस्था इस कारणों की वजह से भारत विकासशील देश है नंबर चार हमारी राष्ट्रीय शक्ति कौन सी है कैसे भारत की जनसंख्या एक अरब से अधिक है इससे चौपन करोड़ लोग 25 वर्ष से काम आयु के हैं ये युवा धन हमारी राष्ट्रीय शक्ति है नंबर पाँच भारत देश की सबसे बड़ी चुनौती कौन सी है क्यों भारत को सन दो हजार दो बीस तक एक विकसित राष्ट्र के रूप में परिवर्तित करना सबसे बड़ी चुनौती है क्योंकि निरंतर बढ़ती जनसंख्या और बेरोजगारी बहुत ज़्यादा है आगे जो है प्रश्न एक ब प्रश्नों के उत्तर लिखिए नंबर एक डॉक्टर कलाम को विज्ञान पढ़ने की प्रेरणा किससे और कैसे मिली कलाम तो जब पांचवी कक्षा में थे तब उनके शिक्षक श्री शिव सुब्रमण्य अय्यर विद्यार्थियों को बता रहे थे कि कोई पक्षी कैसे उड़ता है वे विद्यार्थियों को रामेश्वर के समुद्र तट पर ले गए और वहां उन्होंने विद्यार्थियों को उड़ने की क्रिया का जीवंत उदाहरण बताया डॉक्टर कलाम पर इस घटना का गहरा असर पड़ा इससे उन्हें विज्ञान पढ़ने की प्रेरणा मिली नंबर बे डॉक्टर कलाम ने मातृभाषा का क्या महत्व समझाया डॉ कलाम के विचार से कॉलेज की पढ़ाई भी मातृभाषा के माध्यम से होनी चाहिए इसका कारण यह है कि विद्यार्थी अपने मातृभाषा में ही सोचता है इसीलिए मातृभाषा में अपनी बात आसानी से प्रकट कर सकता है फिर भी विश्व के दूसरे देशों से संपर्क कायम करने के लिए वे अंग्रेजी का ज्ञान आवश्यक मानते हैं नंबर त्र लक्ष्य प्राप्त करने के लिए हमें क्या क्या करना चाहिए तो पहले यह सोचना चाहिए कि हमें क्या बनना है लक्ष्य निश्चित हो जाने पर उसी दिशा में कठिन परिश्रम करके आने वाले कठिन नायों बढ़ाओ को जीतने से हमें जीवन में सफलता मिलती है इस तरह हमें जी तोड़ परिश्रम करना चाहिए और साहस पूर्वक आगे बढ़ना चाहिए नंबर चार सेना में महिलाओं की बराबरी और शिक्षित नेता पर अपने विचार लिखिए तो महिलाओं को सेना में सम्मान अवसर मिलना लेकिन समानता को बढ़ावा देता है और सेना को मजबूत बनाता है उनकी साहस और क्षमता किसी से कम नहीं है शिक्षक नेता बेहतर निर्णय लेने में सक्षम होते हैं जिससे देश की प्रगति और विकास सुनिश्चित होता है शिक्षा से जागरूक जागरूकता और समझ विकसित होती है जो एक अच्छे नेता की पहचान है। नंबर पांच पढ़ने के जयाब देखा हुआ ज्यादा याद रह जाता है क्यों हाँ पढ़ने के बजाय देखा हुआ ज्यादा याद रह जाता है रहता है क्योंकि हमारा दिमाग दृश्य चीजों को अधिक प्रभावी तरीके से ग्रहण करता है जब हम कोई चीज देखते हैं तो उसमें रंग और आकार जैसी विशेषताएं होती है जो याद रखने में मदद करती है इसके अलावा दृश्य सामग्री हमारी इंद्रियों को अधिक आकर्षित करती है जिससे जानकारी लंबे समय तक याद रहती है प्रश्न बी निम्नलिखित शब्दों का अर्थ देखकर वाक्य प्रयोग कीजिए नंबर एक तो अटकाव तो वाक्य बन से शक्सेना जी हमेशा मेरे काम में अटकाव डालते हैं नंबर बे आपदा तो मुसीबत वाक्य बन से अपनी जीत की परवाह किए बिना दूसरों को संकट या मुसीबत से बचना ही साहस है नंबर तीन प्रवासी तो मुसाफिर यह रास्ते पर लाखों मुसाफिर आते जाते रहते थे नंबर चार प्रयास तो प्रयत्न कोशिश हमेशा अपने काम में प्रयत्न करते रहना चाहिए नंबर 5 उस स्थान तो विकास भारत देश विकास के रास्ते आगे बढ़ रहा है नंबर 6 ऋण तो कर्ज वाक्य बन से राम ने इतना कर्ज किया है कि वो चुका नहीं पा रहा विद्यार्थी मित्रों 11-8 नीचे नविसवर्धन पद्धति आवेचे 2024-25 जमा다จ भागना तमाम विषयना સોલ્યુશનની તમે પીડીએફ અને બુક મેળવી શકો છો બુક મેળવવા માટે કોન્ટેક નંબર પર કોન્ટેક કરી શકો છો અને પીડીએફ આપણે ઓશન કોચિંગ ક્લાસીસ જે એપ્લિકેશન પરથી તમે મેળવી શકો છો પ્રશ્ન બે બ નિમ્નલિખિત શબ્દ સમૂહ કે લઈએ ઉચિત શબ્દ લીખીએ નંબર એ માં કી ભાષા સે સંબંધિત માતૃભાષા નંબર બે સે સંબંધિત રાષ્ટ્રીય નંબર ત્રણ ભારત સે સંબંધિત ભારતીય નંબર ચાર રાજનીતિ કરવાવાળા રાજનીતિજ્ઞ नंबर पांच शिल्प आधारित काम करने वाला दस्तकार नंबर छ दूर तक तो देखने वाला दूरदर्शी नंबर सात जिसके आर पार देखा जा सके पारदर्शक नंबर आठ समर या युद्ध से संबंधित सामरिक प्रश्न त्रन अ हमारे राष्ट्र के विकास के लिए इनका योगदान लिखिए नंबर एक किसान तो किसान विषय योगदान तमाम आपेलू है जो ते जु सको ત્યાર પછી નંબર બે છે મજદૂર તો મજદૂર વિશે પણ અહીં આપેલું છે ત્યાર પછી નંબર ત્રણ સૈનિક તો સૈનિક વિશે પણ અહીં આપેલ છે ત્યાર પછી નંબર ચાર શિક્ષક તો શિક્ષક વિશે પણ અહીં આપેલ છે અને નંબર પાંચ મહિલાએ તો મહિલાએ વિશે પણ આપી દીધેલું છે પ્રશ્ન ત્રણ બ મેરી યાદગાર ઘટના ઈસ વિષય પર દસ બાર વાક્યો મેં જીવન કી વિશેષ ઘટના લીધી તો મેરી યાદગાર ઘટના વિશે આપેલા છે જે તમે જોઈ શકો છો અને આ રીતના પણ તમે લખી શકો છો તમારી નોટબુકની અંદર સારા અક્ષર પ્રશ્ન નંબર ચાપ રૂપરેખા કે આધાર પર કહાની લીખકર યોગ્ય શીર્ષક દિવસે અહીં તમને મુદ્દા આપેલા છે અને कहानी लिखवानी है शीर्षक कहीं આપેલું છે સુરક્ષા કા લાલ ઈશારો તો આ રીતના તમારે કહાની લખવાની રહેશે તમારી નોટબુક ની અંદર જે તમે અહીં સ્ક્રીન ઉપર થી જોઈને સારા અક્ષરે લખી શકો છો પ્રશ્ન 5 અ નિમ્ન લિખિત વાક્યો મેં સર્વનામ ઓળખાન કર પ્રકાર લખ્યે નંબર 1 મેં ઇસ દેશ કી शान વધાઉંગા મેં नंबर बे स्वस्थ बच्चे हमारे देश की संपत्ति है हमारे नंबर तरन तुम कब आओगे तुम नंबर चार जैसा करोगे वैसा भरोगे वैसा नंबर पाँच वह स्वयं इस संगीत की स्रोत थी वह प्रश्न पाँच ब सर्वनाम का योग्य उपयोग करके रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए नंबर एक यहाँ खाली जगह किताब है मेरी नंबर बी सानिया ने खालजीया बुलाया है तुम्हें नंबर त्रां यह तुम्हारा भाई है मैं खालजीया नहीं जानता उसे नंबर चार लगता है मेरी खालजीया बात अच्छी नहीं लगती यह नंबर पांच यह खालजीया किया किसने प्रश्न पांच क नीचे दिए गए सार्वनामिक शब्दों का उपयोग कर वाक्य बनाइए नंबर ए कौन तो वहाँ कौन खड़ा है नंबर बे जो तो जो तुम पढ़ाई लिखाई नहीं करोगे तो फेल हो जाओगे नंबर त्रन वे वे बड़े ही अच्छे लोग हैं नंबर चार इन्हें इन्हें अच्छे से समझाना होगा नंबर पाँच स्वयं मैं स्वयं बढ़ाई कर लूँगा

से कौन से कौन से सवाल पूछे गए सोचिए और सवाल यहां लिखिए जे तुमने अभी આપેલા છે સવાલ જે તમે અહીં જો શકો છો આ રીતે તમે સવાલ તેની અંદર લખી શકો છો તમને 8 સવાલ આપેલા છે ત્યાર પછી જોઈએ મેં અનુવાદ કીજે તો અહીં હિન્દીમાં આપેલો છે અનુવાદ તેને માતૃભાષામાં લખવાનો છે કે પરીક્ષાની પરંપરા પ્રાચીન સમયથી ચાલી આવે છે જેમ જેમ પરીક્ષા નજીક આવે છે તેમ તેમ હૃદયના ધબકારા વધી જાય છે દરેક કામમાં ખૂબ જ ઉતાવળ હોય છે પરીક્ષાઓ આપણને દુશ્મન જેવી લાગે છે તણાવને કારણે વિદ્યાર્થીઓને રાત્રે ઊંઘ આવતી નથી હૃદય ખૂબ જ બેચેન રહે છે ચિંતાઓ ખૂબ જ રહે છે ઊંઘમાં દરેક સમયે બુક અને પુસ્તકોના સપના આવતા રહે છે અહીં હંમેશા એક ડર રહે છે કે કોઈ વિષયમાં કોઈ મહેનત ઓછી ન રહી છે વિદ્યાર્થી માનસિક તણાવમાં રહે છે જેઓની તૈયારી સંપૂર્ણ હોય છે તેઓ તણાવ મુક્ત રહે છે બાળકોને લાગે છે કે હું ઈચ્છું છું આ પરીક્ષાઓ ન હોત તો જીવન ખૂબ સરળ અને સુખી હોત તો વિદ્યાર્થી મિત્રો ફરી આપણે મળીશું જે બીજા વિષયની નવી સ્વ અધ્યયન પોથીના સંપૂર્ણ સોલ્યુશન સાથે આ વિડીયોની લિંક તમે તમારા મિત્રો દોસ્તોને જરૂરથી શેર કરી દેજો જેથી તે લોકોને પણ આ સોલ્યુશનનો લાભ મળી રહે